जय सदाराम। सिंधु संगम माचिस मीडिया में तव्हांजो स्वागत आहे। हीअ ख़बर दुर्ग जी आहे। एकादशीअ जे पावन अवसर ते पूज्य साईं नमम जोत जी जे आशीर्वाद सां पूज्य सिंधी सेंट्रल पंचायत ऐं शदाणी सेवा मंडल दुर्ग जे पारां फ्री मेगा मेडिकल कैंप जो आयोजन कयो वियो, जंहिंमें हृदय रोग, शुगर, कैंसर, चर्म रोग, रक्त ऐं प्रसूति रोग जी निशुल्क जांच कई वई। पूज्य संतन जी कृपा सां अटकल 500 माण्हुनि मेडिकल कैंप जो लाभ वरितऊं। हिन आयोजन खे सफल बणाइण में पूज्य सिंधी सेंट्रल पंचायत ऐं शदाणी मंडल दुर्ग जे सभिनी सदस्यनि जो विशेष सहयोग हुयो। दुर्ग जी हीअ ख़बर फ़िलहाल एसिताणी। जे हीअ न्यूज़ तव्हांखे वणी आहे त सिंधीअ में न्यूज़ ॿुधण जे लाइ सिंधु संगम माचिस मीडिया जा वीडियो लाइक कयो, शेयर कयो, सब्सक्राइब कयो ऐं सिंधियत खे वधायो। जय सदाराम।